হাওয়া লাগে না শোনা। चल बाड़ी चल। बेचारे को बहुत पुण्य मिलेगा, मुझे पानी पिला दिया, वो भी दो गिलास। बहुत प्रमोशन हो गया आपका, ये जाकर देख बड़े चल मिस कॉल मारबो একটা দে পরে চল না ওটা হলদিবাড়ি ভিডিও করবি, চল না চল তুই কি আমাকে এখন ডবল কর না। হ্যাঁ ও বাবা